हाँ शिव, सुनो ना। हाँ, बताओ। एक ठे लव लेटर लिख दो ना। काकर भाई? एक झन ला देना हे वो, एक झन ला लिख दो ना लव लेटर मस्त। लेवा ना, तो बोला तो बोलिहा, मैं लिखात हों। हाँ, लेवा जला। लेवा बोला। सेवा में। अरे, सेवा में नहीं कहा हो, वो आवेदन पत्र हे। आवेदन पत्र हे? हाँ। तो मोर बर लव लेटर लिख दो, मैं जानंव नहीं लिखे में। तो सुना ना, मैं अपन मन से लिख देत हों, ठीक हे? हाँ, तुंहर मन से लिखा, मस्त लिखा। हाँ, लेवा, ठीक लिखा। एकदम बढ़िया लिखा हे। हाँ, एकदम बढ़िया हो। हाँ, ये तो पेन के हे, सिरा गे हो। मस्त। रुका, चलो फूका तो लेवा, तू फूका ना। जल्दी जल्दी फूका। अरे, अरे, जल्दी। ठीक हे। दो, मैं दो, जल्दी। देवा ना, 10 देवा ना हो, लिखो तो कर। मैं तुम्हारे पास संझा को नहा ही खर्चा लगा। फोन पे कर दिया। हाँ, फोन पे कर दिया। नंबर वंबर नहीं लिखे? नहीं लगाए। मोला मोहि डारे राजा तोरे हाथ। रेटरी, रेटरी, एती आ, एती आ। चुनर चुनर, चुनर चुनर, चुनर चुनर। पताल खोज पाके नहीं था। कैसे बनाबे? है? चटनी? चटनी बना, फतका बना, पताल खोज बने। अब तुमको ही देख के सांसें चलती हैं। अरे आवो दोनों पार, मुझ मुझले। ये काकर हे? मोला का मालूम? कोन हे सारा? हाँ, सुनो, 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 सुनो ना। तू फिर आ गया हो? एक नवा लव लेटर लिख दो ना। का हो गे? एक ठउर का हो गे? एक ठउर लेगे रहे तेला। ओ, लव लेटर अइसे फेंके ना तो ओकर बाबू पा गे। ओकर बाबू हे? हाँ। तो ओ पीछे हो, मैं तुम्हारा नंबर लिखे रहे मैं। ना, हाँ, वो मैं नंबर कट कर दे रहे पेन में। हाँ, लेवा बतावा, दे दे, का करो? एक घो लव लेटर लिख दो, मस्त। लेकिन एक घो फोन पे करे लागी। हाँ, एक घो कर। ठीक हे ना? हाँ, चलो। ये नहीं चला, तू पता नहीं सारा का घोटा के जाके। ये दारी मत गवाई हो। हम बने से मेहनत के लिखे हूँ मैं। अच्छा। चल, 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 मजा आ गया। ले जावा, ठीक है। 20 कर दिया फोन पे, ठीक है ना? गौकिन सिरतोनी मा दीवाना मैं चला उसे। छमक छल्लो छेल छबी। अरे अब बिना तेरे। कैसे भाई, का हो गे, बड़ उदास बैठे हस? ओ, ये कि बेटी ला लेटर दे हे यार, अउ कथे मना कर दिस। काकर बेटी ला रे? वही बाजार चौक मेर के। हाँ, बड़े दिख भैया। हाँ, त पगला, तू सकले छे नहीं ना का, तोला मना नहीं करे दादा का? देखबे, मैं जाऊँ तोर बर कहे अभी। बता, तै कहे मैं चल रहा सीधा। हाँ, ले, ले, तै का? का देबे? मैं तो रोज तो खावे। हाँ, तो रोज तो खावे ना। मैं देखे, मैं तोर बर कहे रहा है, हाँ। तब राशि खाना बंद कर। हाँ। तो राशि एकदम मुंह मुंह कह रहा थे। हाँ। तो राशि खाना बंद कर, मैं जात कर तोर बगैर क्या देबे, हमका देख भाई। हाँ। मैं आज देख कह रहा, देख हाँ, भाई। ले जा के आबे। मुस्कान। ओ प्रभात। हाँ, ओ, हो, काम यार। हो गे। हो गे। त का खाबे बता, रोस्ट, समोसा, भजिया, बड़ा, जो खाबे तो खवा तो। चल आए मैं बेटा। तैं मोला भूल जा। का बा? वो मोर हो गे। अरे यार, वो मैं सेटिंग करिया कहत रहे यार, मोर हो गे, मोर बा। तैं आने देख ले, तैं आने देख ले। ले कोई बात नहीं, मैं हाँ एक नौ फलाना के बेटी ला लव लेटर दे हवा। मतलब एक पीछे तू सहा का देता है। ए, ता? भारी हीरो मतलब। चल, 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 चल ना, ओकरे कर जाबो, चल, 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 चल। मैं जा, मैं जा। चल, आबे संग दे यार। मैं जा, मोर गिफ्ट दे दे, हमका गिफ्ट भी सहा, जल्दी इम्प्रेस होही। तैं ज्यादा मैं दे जा, मोला। ए यार, कोन ला धर के लेगा संग में मैं, हाँ? एको झिन धर के लेगे लागी। हाँ, दुर्गा, सुना ना। हाँ, बताओ ना। ओ दिन के ना, एक दिन सेटिंग ला लव लेटर दे रहे हवा, हाँ। त ओकरे कर मिले जाना है, चला ना। मैं थोड़ा काम रहिस हो। ए, काम वाम नहीं, चल, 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 प्लीज संग दे दो। चला, चल, चला। चल, चल, आवाज। कति हे घर? ए, दीदी, दीदी, हवय दीदी।